बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज जो है हमारा टॉपिक है वो है पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल। तो इस मॉडल में जो है हम डिस्कस करेंगे कि इसके जो है बेसिक कंपोनेंट क्या है, जो है बहुत इंपॉर्टेंट है, और इस मॉडल जो है कहाँ यूज़ होता है, किस पर्पज़ के लिए यूज़ होता है। तो आज सारा जो है डिस्कस हम इस वीडियो में करेंगे। तो सबसे पहले हमें ये पता होना चाहिए कि पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल क्या है। तो उसकी डेफिनेशन हम करें तो पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल, it is a plan of care where the patient select appropriate interventions to facilitate progress towards the patient goals. अब जो है इसकी डेफिनेशन को देखा जाए कि एक जो है ये मॉडल है, एक प्लान है, एक टेक्निक है जो मतलब फिजियोथेरापिस्ट सेलेक्ट करता है एक अप्रोप्रिएट ट्रीटमेंट जो फैसिलिटेट करे, फिर प्रोग्रेस करे। जो है पेशेंट हमारे पास आया है उसकी जो है ट्रीटमेंट करे, उसको जो प्रॉब्लम है उसको रिजॉल्व करे, उसको हम कहते हैं पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल। इसकी जो आगे से दूसरी डेफिनेशन क्या है कि असिस्टेंट रिव्यू is brief assessment of the cardiovascular, pulmonary, and integumentary, musculoskeletal and neuromuscular system as well as the patient's cognitive and language and learning abilities. अब जो है ये एक ब्रीफ असेसमेंट होती है कार्डियोवैस्कुलर, पल्मोनरी, इंटीग्यूमेटरी की, मस्कुलोस्केलेटल एंड न्यूरोमस्कुलर सिस्टम एज वेल एज, और जो है पेशेंट की इसमें जो है इस मॉडल में हम कॉग्निटिव यानी थिंकिंग एबिलिटी देखते हैं कि उसका जो है ब्रेन की थिंकिंग एबिलिटी क्या वो एक्टिव है या लेजी है, या वो जो है बातें जो भी हम मतलब कोऑर्डिनेशन या कुछ वर्ड जो है कैच कैसे करता है, उसकी जो है हम लैंग्वेज एबिलिटी देखते हैं कि वो बात कैसे करता है, या जो भी वो उसकी मूवमेंट है वो कैसे करता है, या लर्निंग एबिलिटी या वो सीखता कैसे है, एक्वायर्ड एक्टिविटी। लर्निंग एक्टिविटी को हम एक्वायर्ड एक्टिविटी कहते हैं कि कह सकते हैं कि जो है एनवायरनमेंट से वो लर्निंग कैसे एक्टिव एबिलिटीज़ कैसे एक्वायर कर सकता है। उसके बाद जो है बेसिक इसके 5 कंपोनेंट्स होते हैं। देयर आर 5 कंपोनेंट्स ऑफ दिस मॉडल। तो सबसे पहले जो हम बात करेंगे, सबसे पहला जो कंपोनेंट है इसका जो है एग्जामिनेशन है, दूसरा कंपोनेंट इवेल्युएशन, तीसरा कंपोनेंट डायग्नोस, और फोर्थ वन इज़ प्रोग्नोसिस, और फाइनल जो है फिफ्थ वन इज़ इंटरवेंशन। अब ये सारे कंपोनेंट्स के बाद जो है हमारे पास आउटकम्स। अब ये आउटकम्स क्या होता है कि जो है हमारे पास जो भी पेशेंट आता है फिजियोथेरापिस्ट के पास, तो वो बिफोर ट्रीटमेंट जो है एक असेसमेंट करता है, फिजिकल डायग्नोस करता है, और आफ्टर ट्रीटमेंट जो है वही असेसमेंट और डायग्नोस करता है ताकि वो हमें पता चल सके कि वो आउटकम्स कौन से आए। जो है हमने ट्रीटमेंट की, आइदर वो जो है प्रोग्रेसिव है, कोई इफ़ेक्ट पॉजिटिव इफ़ेक्ट आया है ट्रीटमेंट के कि नहीं। तो ये छठा जो है इसका कंपोनेंट नहीं है, बस जो है ये 5 कंपोनेंट अप्लाई करने के बाद ये आउटकम्स हम देखेंगे कि पेशेंट जो है रिकवरी कितनी हुई है। तो अब हम इन कंपोनेंट्स को इंडिविजुअली डिस्कस करते हैं। सबसे पहले ये जो है पूरा एक साइकिल है जिसका जो है पहला कंपोनेंट एग्जामिनेशन है, उसके बाद जो आ जाता है एवेल्यूशन के बाद जो आता है डायग्नोसिस के बाद जो आता है प्रोग्नोसिस, और लास्ट वन जो है इंटरवेंशन। ये 5 जो है इस मॉडल के कंपोनेंट है, और छठा जो है 6 1 इज़ आउटकम्स। जो है हमें आउटकम्स मिलेंगे उसको हम देखेंगे, ठीक है। अब हम इनको इंडिविजुअल डिस्कस करना चाहें तो पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल में सबसे पहला जो आ जाता है वो आ जाता है एग्जामिनेशन। अब एग्जामिनेशन को डिफाइन करने के लिए इट इज़ अ वेरी फर्स्ट कंपोनेंट ऑफ द मॉडल टू एग्जामिन द पेशेंट फिजिकल एग्जामिनेशन बाय टेकिंग हिस्ट्री। अब सबसे पहला जो कंपोनेंट ये होता है कि मॉडल का कि टू एग्जामिन द पेशेंट, सबसे पहले फिजियोथेरापिस्ट के पास जो भी पेशेंट जाएगा तो फिजियोथेरापिस्ट का सबसे पहला कंपोनेंट जो होता है वो एग्जामिन करना होता है, ठीक है। एग्जामिन कैसे कि वो थ्रो हिस्ट्री और थ्रो फिजिकल जो है एग्जामिनेशन, वो तो जैसे ही क्लिनिक में इंटर होगा तो हम उसकी जो है वॉकिंग पैटर्न, उसका पोस्चर जो है थ्रो विजुअल असेसमेंट करेंगे। और जो है फिजिकल एग्जामिनेशन बाय टेकिंग हिस्ट्री जो है इसका बहुत ही इंपॉर्टेंट कंपोनेंट है कि जैसे हमारे पास पेशेंट आता है तो फिजियोथेरापिस्ट जो है सबसे पहले जो इसका मेन कंपोनेंट है वो टेकिंग हिस्ट्री। अब हिस्ट्री में क्या आ जाता है कि उसकी पास मेडिकल हिस्ट्री, पास सर्जिकल हिस्ट्री, उसकी पर्सनल सोशल हिस्ट्री क्या है, वो जॉब कौन सी करता है, और जो है डिजीज़ के, ताकि अब हिस्ट्री हम क्यों लेते हैं ताकि हमारी जो है डायग्नोस अच्छी हो सके। अब डायग्नोस अच्छी कैसे होगी, अच्छी हिस्ट्री लेंगे तो अच्छा डायग्नोस बनेगा, अच्छा डायग्नोस बनेगा तो ट्रीटमेंट जो है बहुत ही इफेक्टिव होगा।
تو ایگزامینیشن ہماری بہت اچھی ہونی چاہیے، ہماری جو ہے ہسٹری بہت ہی گڈ ہسٹری ہونی چاہیے تاکہ ہمارا جو ہے ڈائگنوس اچھا بنے۔ تو دوسرا جو کمپوننٹ ہے اس کا وہ ہے ایویلیوشن کیا ہے کہ اٹ از اے پروسیس آف کرٹیکلی ایگزامن اے پروگرام. It involves the collecting and analyzing information about the program activity. اور دوسرے بات کریں گے in this component we evaluate the components or sequence wise assessment either science and correlate with disease or not. اب ایویلیوشن کو کیسے، اب جو ہے ایویلیوشن جو ہے اس میں ہم بات کریں گے کہ ہم نے جو فرسٹ کمپوننٹ ہے ایگزامینیشن وہ ہم نے ہسٹری لی. اب ایویلیوشن میں اس ہسٹری کے سیکوینس وائز جو ہے ہم کوریلیٹ کریں گے جو ہم نے ہسٹری لی اس کے سائن اینڈ سمٹمس پیشنٹ کے میچ کرتے ہیں، کوریلیٹ کرتے ہیں وتھ ڈیزیز اور ناٹ. تو اس کے بعد جو یہ ہے ایویلیوشن کا کمپوننٹ ہم نے کر لیا کہ ہسٹری کو مور فردر ایویلیویٹ کرنا کہ ہماری جو ہے ڈیزیز جو ہے وہ ہسٹری سے میچ کرتی ہے، سمٹم سائن اینڈ سمٹم سے میچ کرتی ہے کہ نہیں. تو ایویلیوشن یہ اس کا ماڈل کا دوسرا کمپوننٹ ہے. اس کے بعد جو ہے تھرڈ کمپوننٹ آتا ہے وہ ہے امپورٹنٹ کمپوننٹ آف دا پیشنٹ کلائنٹ مینجمنٹ ماڈل، وہ ہے ڈائگنوس. اب ڈائگنوس کو کیسے ڈیفائن کرتے ہیں کہ آئیڈینٹیفائی دا نیچر آف این illness اور ادر پرابلم بائی ایگزامینیشن آف دا سمٹمس ان دا فزیوتھراپسٹ نیڈ ٹو کنفرمیشن اور اٹ از بیسڈ آن سم فزیکل اسسمنٹ اور تھرو سم ٹیسٹ. اب جو ہے ڈائگنوس ہمارا کس پہ ڈپینڈ کرتا ہے کہ ڈائگنوس ہمارا ٹوٹلی ڈپینڈ کرتا ہے ہسٹری پہ. جتنی اچھی ہسٹری ہوگی اتنا اچھا ڈائگنوس، کنسائز ڈائگنوس ہوگا. اب ہسٹری لیتے وقت جو ہے فزیوتھراپسٹ اسکلفل فزیوتھراپسٹ کیا کرتا ہے کہ اپنا جو ہے ایک ہائپوتھیسس بناتا ہے اس ڈیزیز کے بارے میں. ٹھیک ہے، جتنی اچھی ہسٹری ہوگی اتنا جو ہے ڈائگنوس بہت ہی کنسائز اور مور ایکوریٹ ہوتا جائے گا. اب جو ہے ڈائگنوس میں جو آ جاتے ہیں تھرو فزیکل اسسمنٹ آ جاتے ہیں اور جو ہے تھرو سم ٹیسٹ جو ہے فزیکل تھراپسٹ پرفارم کرتا ہے کسی بھی ڈیزیز کو آئیڈینٹیفائی کرنے کے لیے. تو وہ ٹیسٹ کون کون سے ہوتے ہیں؟ سب سے پہلے آ جاتا ہے نیورو مسکولر ٹیسٹ، جو ہے مایوٹومس، ڈرماٹومس، اسکن ٹیمپریچر دیکھتے ہیں ہم، پلس، بی پی، جو پریشر جو ہے بلڈ پریشر وہ بھی چیک کرتے ہیں، ریفلیکسز چیک کرتے ہیں، الٹرا ساؤنڈ چیک، مطلب ڈفرینٹ ٹیسٹ کرتے ہیں تاکہ ہم ڈائگنوز کر سکیں کہ کون سی کیا ڈیزیز ہے، کیا پرابلم ہے اس پیشنٹ کو. تاکہ ڈائگنوز کرنے کے بعد جو ہے اگر اچھا ڈائگنوز ہو گیا تو وہ ہمیں افیکٹو ٹریٹمنٹ جو ہے کرنے کو ملے گا. ٹھیک ہے، ایک فزیوتھراپسٹ سے افیکٹو ٹریٹمنٹ کرے گا تاکہ وہ ریسٹور ہو سکے. اس کے بعد جو ہے فورتھ کمپوننٹ اس کا کیا ہے پیشنٹ کلائنٹ مینجمنٹ ماڈل کا، وہ ہے پروگنوسس. اب پروگنوسس کو کیسے ڈیفائن کریں گے کہ دا لائکلی کورس آف میڈیکل کنڈیشن دا ڈیزیز ہیز پور پروگنوسس. An opinion based on medical experience of the likely course of medical condition, it is very difficult to make an accurate prognosis. اور اس کو further define کریں کہ estimate condition either the disease is treatable or not, or how much duration taken by the particular disease to fully recover. اب پروگنوسس کو ہم کیسے ڈیفائن کریں گے کہ جو بھی ہم نے ڈائگنوز کرنے کے بعد جو ہے ہم پیشنٹ کو ٹریٹمنٹ اپلائی کریں گے. ٹھیک ہے، ٹریٹمنٹ اپلائی کرنے کے بعد جو ہے پروگنوسس جو ہے کمپوننٹ یہ چیک کرنے کے لیے آتا ہے کہ ادھر جو ہم ٹریٹمنٹ پیشنٹ کو اپلائی کر رہے ہیں وہ جو ہے افیکٹو ہے کہ نہیں ہے. فار ایگزامپل اگر ہمارے پاس پیشنٹ آتا ہے کسی بھی جو ہے شولڈر پین کے ساتھ، ٹھیک ہے، شولڈر پین کے ساتھ، اور جو ہے ہم نے اس کو ڈائگنوز کر دیا ڈفرینٹ سائن اینڈ سمٹمس کے ساتھ کہ جو وہ اس کو فروزن شولڈر ہے. اب اس کو ہم ڈفرینٹ موڈلٹیز اپلائی کر رہے ہیں. جو پہلے ہمیں اس کو اپلائی کریں گے کہ ریڈیوس کریں گے سمپٹمیٹک پین تاکہ ہم اس کو ایکسرسائز کروا سکیں اور ڈفرینٹ ایکسرسائز اور ڈفرینٹ میتھڈس یوز کر سکیں تاکہ وہ پین ریلیز ہو. تو اب وہ پین ڈائگنوز ہوا کہ ان کو فروزن شولڈر ہے. ٹھیک ہے، اب فروزن شولڈر کو جو مطلب جو بھی ایکسرسائز موڈلٹیز اپلائی کریں گے تو وہ پروگنوسس میں چیک کریں گے کہ ائدر وہ ڈیوائسز جو وہ ایکسرسائز جو وہ ٹیکنیکس یوزفل ہیں اس ڈیزیز کے لیے اور افیکٹو ہیں کہ نہیں ہیں. اگر وہ افیکٹو نہیں ہوں گی تو ہم جو ٹریٹمنٹ اپلائی کر رہے ہیں وہ روک دیں گے اور دوسرا ٹریٹمنٹ پلان کریں گے اپلائی کرنے کے. اگر وہ ٹریٹمنٹ جو ہے افیکٹو ہے اور پیشنٹ کو پروگریس مل رہی ہے تو وہ ہم کنٹینیو رکھیں گے. تو پروگنوسس میں ہم جو یہ دیکھتے ہیں کہ ائدر جو ہے ڈیزیز ٹریٹیبل ہے اور ناٹ.
और जो है कितनी टाइम ड्यूरेशन के बाद जो है पेशेंट रिकवर होगा, ये सारा हमें पता चलता है प्रोग्नोसिस के पोर्शन में। उसके बाद जो है प्रोग्नोसिस के बाद फाइनल जो है इंटरवेंशन आता है। ये तो बहुत इम्पोर्टेंट और फाइनल टॉप जो है कंपोनेंट ऑफ दिस मॉडल है। इसमें क्या है कि ट्रीटमेंट अप्लाई टू द ट्रीट द पर्टिकुलर डिजीज। अब किसी भी पर्टिकुलर डिजीज़ को ट्रीट करने के लिए एक ट्रीटमेंट प्लान होता है फिजियोथेरापिस्ट के पास। तो वो ट्रीटमेंट अप्लाई करेंगे आफ्टर डायग्नोज द डिजीज़। जो है डायग्नोज के बाद जो है हम ट्रीटमेंट ही अप्लाई करते हैं। अब वो जो ट्रीटमेंट अप्लाई करते हैं उसको चेक प्रोग्नोसिस में करते हैं, ठीक है ना। ये टोटली बेस्ड होती है ट्रीटमेंट प्लानिंग में। अब ये सारे कंपोनेंट्स अप्लाई करने के बाद, ट्रीटमेंट अप्लाई करने के बाद 1 वीक 2 वीक जो है पेशेंट को हमने ट्रीटमेंट अप्लाई की, डिफरेंट मोडिलिटीज़ अप्लाई की, डिफरेंट जो है एक्सरसाइज करवाई, ताकि हमें फिर उसके बाद अगेन हम रीअसेस करेंगे पेशेंट को कि आइदर उसको जो है प्रोग्रेसिव रिपोर्ट क्या है, और जो है हमारी जो ट्रीटमेंट अप्लाई की है, कोई मोडिलिटीज़ अप्लाई की है, जो एक्सरसाइज टेक्निक्स अप्लाई की हैं एक फिजियोथेरापिस्ट ने, क्या वो यूज़फुल है, क्या उसमें से कोई प्रोग्रेसिव इफेक्ट ट्रीटमेंट हुई है, क्या उसके जो है साइन एंड सिम्टम्स कम हुए हैं, और जो है डिफॉर्मिटी कम हुई है। तो ये सारा हम चेक करेंगे। वो आ जाता है इंटरवेंशन के बाद आउटकम्स में। तो पेशेंट के हम आउटकम्स देखेंगे कि क्या आउटकम्स आए हैं, क्या प्रोग्रेसिव रिपोर्ट आई है। तो ये जो सारा था वो पेशेंट क्लाइंट मैनेजमेंट मॉडल था। ये बहुत, इसके 5 जो है इम्पोर्टेंट कंपोनेंट है, ये बहुत ही यूज़फुल होते हैं, जो हर थेरापिस्ट जो फिजियोथेरापिस्ट यूज़ करता है। सो उम्मीद है आपको पसंद आई होगी वीडियो।